तच्छयोरावृणीमहे गातुयज्ञाय गातुयज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं षण्णो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे शान्ति शान्ति शान्तिः सहस्रशीर्षा पुरुषः सर्वासाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते। ओम वीरप्पय्याय विद्महे वीरब्रह्मेन्द्राय धीमहि तन्नो गोविन्दमाम्बा प्रचोदयात्। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ओम महादेवे च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महादेवे च विद्महे शिवपत्नी च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ओम हिरण्यपात्रं